हाय गाइस, हम भोजपुरी गायक अनुपम राजा यही हमार श्याम भाई हमें जौन हमार प्रैक्टिस करे में बहुत इनकर अच्छी भूमिका बा, बहुत साथ दे रहा बारे। तब भैया हम एगो भोजपुरी गाना गावल चाहतानी। अब कैसन लागता गाना, रउआ लोग लाइक और कमेंट करके हमारा बताएं कि गाना कैसन लाग रहा बा, हमारा आवाज़ कैसन लागता रउआ लोगन के। तब कहे कि बा भैया ही तो हर सुंदर रूप सलमा हर मन के हमारा भाई अकर जादू न खरा चोना आई दिल पे कयामत ढाए ता तो हर रखिया दोनों हर मैं खाना बा तो हर रखिया दोनों ए मैं खाना बा जब से देखनी दिलवा दीवाना बा जब से देखनी दिलवा दीवाना बा हे तो हर सुंदर रूप सलोना मन के हमारा भाई कर जादू न खरा चोना है दिल पे कयामत ढाए तो हर अखिया दोनों मैं खाना बा तो हर अखिया दोनों मैं खाना बा जब से देखनी दिलवा दीवाना बा जब से देखनी दिलवा दीवाना बा। ओ चेहरा लगेला जैसे पूनम के चांद हो फुर्सत में गढ़ले भरे तुम की भगवान हो चेहरा लगेला जैसे पूनम के चांद हो फुर्सत में गढ़ले भरे तुम की भगवान हो तोहर कारी कारी के सिया जब लहर बहे पुरवाई मन करे कि के सिया छैया हम तो हर पल बिताई तोहर हरी की यादा कातिलाना बा तोहर हरी की यादा कातिलाना बा जब से देखनी दिलवा दीवाना बा जब से देखनी दिलवा दीवाना बा। भैया बस ज़्यादा बड़ा वीडियो हो जाए तो भैया माफ़ी चाहता नहीं। अब बतावल जाए कैसन लाग रहा बा रउआ लोगन हमार अनुपम राजा ऑफिशियल नाम से चैनल पर हमारे चैनल के सब्सक्राइब करी अब बेल आइकन जरूर दबाल जाए।